ले लो साड़ी आ गई नया ब्रांड ब्रांड से निरहुआ साड़ी आ गई ले लो बेटी पतो के विदाई करे वाला साड़ी आई बा चाचे। अरे नेवता पर धक्का धक ये कुल साड़ी चलता हो। ए चाची ले लो साड़ी एगो साड़ी पर साया फ्री बा ब्लाउज साड़ी में आजकल मिलता नया डिजाइन के आ गई बा साड़ी ले लो साड़ी ले ले साड़ी लेब का रउआ लाइक बा लड़रा तनी भैंस मार देला से का खरी लगने रहे हमरा के हां जी भौजी हम आगे किने तो का बोल करो हम आगे ए भोतर काट जो घर में जो छिनारी तू द्वार पर बन जाए बेचाना द्वार पर बताम किनो ए गराक मत भड़काओ और साड़ी बेचे बनूंगा से लेतन की तारा से लेतन आई आवला हमरो ले ला तमाई के हमरो ले ला हां ना तो हमरो मंगले रहनी वहां के हका ले रउआ पहले दिखा ले रउआ साड़ी लेंगे माई का रे ये कुल साड़ी पूजा पाठ में जाई या मरबू के माए 5-7 के हां पाते तो हम पाते के लू पाते के लू हां का हम पाते का तक लू रे ना भाई लू रे 32 साल को कहूंगी तो पा दूंगी तो अरे बसरा के माई छी सबतिया गाड़ी दे दे गराक हमार मत बिगाड़ा ए गली में आई माई के कहां रखो हम घर के हिया तू कैसे बोलत हो चुप को मुसरंग सरिया राजा जी बताऊ जे गो करिया राजा जी कुसुम रंग सरिया राजा जी दा निकाल के दो एकदम अब दिखाओ तनी रुआ के साड़ी एकदम एक के झटका में पसंद हो जाई समझ नहीं हां मुर्गा के झटका पसंद करो देखी ब्रांड कीना चाहिए हमके एकदम चाहिए प्रोग्राम में जाए वाला हां बर्थडे मनावे वाला ऑर्केस्ट्रा कर लका आयो मां टाइम दे मनावे वाला वैलेंटाइन डे उ का कहाला मोमबत्ती बारो बुझाओ उ लवा अच्छा बर्थडे में जाइब रुक जाई ओमा के अभिनय देखी आधा ये लेंगे आधा पता नून स्वादा मत हमार नाम से बहो अरे तो देख ली दिखा दे रुआ के देखिए एक के झटका में पसंद हो गए रुआ के नाम अब दाम दुकान निकल जा कौनो कलर ले एकदम मस्त अरे वो दाम मैं फेंकत हूं कबरा ताकत के बारो छिनार कीने नी हमहु साड़ी ए हकुल माय लेके भागल कनिया बताओ सवेरे जागी तो हमारे काम सवेरे आसान जागी तो हमारे काम झूठो के नतिया के बेटे बियाह क के ले गए खनगिन से छिनरी जब देखा गांव घर में जाके घुमतिया झगड़ा करावतिया हम बहुत परेशान हो गनी ना घर छोड़ के गइले बनता ना घर में रहले बनता हमार कुछ नहीं के बुझात खाना बनावो खियावो आ बाड़की मालकिन पतो बे छिनरी के कहां भागल बिया अरे मिले खाती तोरो से भतार सरिया जब हम पेनी दिल बनी हकिया सरिया जब हम पेनी ई कहां 3.5 गो रे याद ल कौन तोर यार बाटे तोर नहीं हर के याद ल धक बजिया रे अरे सत बहुत खेल रिया रे गाड़ी मत दे न तो देख हाथ में मोटवारे बा मुहा में घुल दे ओजन मोटवार के जन कितना हम बमला के देख नहीं खी ये राम छीन झाड़ू हो छी ना हम घर नहीं खेरा आई घर तो हर तक बजिया हम घर वो दुआर देख हम तो मनाओ त काली माई लेके पूरब के काली में तुमसे हल्का हो जतो तोरे माई पूरब जा तोर माई पूरब जा रे जान तो ना हमरा के कैसे पूरब पश्चिम साड़ी बताओ हो के कर हमारा के कर हमार हो पहनूंगी कहां से काल गुबाली पहनूंगी पसोए पहनूंगा अरे हो के करे यार किन दिले हो अरे सड़ियो पर नाम हमार चूड़ियो पर नाम बा उनके खातिर हमार जीवन तमाम बा सरधा पूरा धमोरे काहे पूजा कर दली कतई भूत दूध के फेकले हो से छिनरो देखला डिजाइन दूसरा डिजाइन के किन करिया फट कुत्ती कहेगा हम ये हमारे अरे विपत्ति भूत का करा करे से रोडवा के आदि उठा के लेके आई बड़ी हम अपने से उठा के दे दें कहां से किन के कौन दुकान यार से पैसा कहां ले पहले तू नारायणी बसे नारायणी नारायणी साड़ी के नाम हो दुकान के नाम नहीं बता के करा दुकान पे कहां ले पैसा पहली
ये गांव के एक एगो मेहरारू बड़ी से एकदम खत्म। अब बताओ उ लेके साड़ी भाग गए 1100 के दिन भर हम बेचब तबो बतैबी कि ना बतैबी कहां से लेके आइल बड़ी रे हराम जतिया। अरे सोइया झिलिया दो सारी आ कलर गुलाबी हो गुलाबी जौना में के पेन्हे तोहर भाभी हो गुलाबी के बाजे अब हम काहे भूत तो के बा ए शिव चरण बो का हो ए साया कि भक्कू हमारा बुझाते नहीं के सारा बा कहे के इनको लाज शर्म बा लाज पंखा में लग जा के शिव चरण बो एमा के हा अच्छा उससे का मतलब के हो ए का बात बा बताओ। देखाई में लेके साड़ी चल देलू हां तोहरे सड़िया हो बबुआ। हां ए चाची के हतार का लगे बेटी पतो का पागल पतो ये देख माफी चाहत नहीं बहुत छीना ओ जे घुसा मरबो कैलास आ साड़ियों लेके भागे हर हाथ नार खूब धुंध लगता संकल के छुट अरे हम का हाथ उठाई रोज के आवो लागो अरे तारा सब कौनो धोरोके में तारा से आदमी के दुबा के नके रगड़ के मारे देखो खरा देख लो अरे तो गजब माई के खैनी फटक धोरी में अरे कुछो में फटका अपना घरे तो माई के फटक दे माई के नाम मतलब चुप छिनास तुम सिखावे हम ना सीखे मजा का देख के बियाह कैलू का बियाह ना कोले चोली के साइज ए राजा तो के बताई चोली के साइज ऊ हम ना बेचिना साड़ी बेचिना ये नतीवरे के जान तो जरूर छीन ले कुछ ना कर बजा जा छीन ले अरे तार लइको पैगर का हां लंगड़ हम देख बेटा तो कोई रे नाच देखे बच्चा ऊ नतिया नाच में ई छीनर के पसंद कर आ दुआ में अरे कोहिरी के मारी लूबू रुकिया धानी सरिया बुलकिया धानी चाची सट्टा चला लो जका सट्टा छिनार साटा तेरे साड़ी तकनी का कर ले ए तू ही कलो नाच में के हमर लइका गोरे त पैसा ले में के लिए अपन है देख ल दांत कटा गइल बा मले बिया कटा गइल चल छिनार अपने मार हमरा को दे माधम को मने ओत मरे तू ले लो चाची कोनो बात नहीं के हे तेरे के मारला के मारला फेकला हाथ पूछ फेकला चल ना तो को ठो धर लगत हमरा खाज जिंदा खा जाइबो का तिमनांदू से हानि तिमनांदू से कहां के फंस गइनी जा चुपचाप हम बचवा भैया कहत चल तो घर पाले परबे ते उ सॉरी ना हम कुछ कहनी है चाची कुछ कहनी है इहे पूछनी है कुल पूजा पाठ में हमारा साड़ी बेचल चला तिमनांदू से रंगा पागल है साड़िया ले पसंद कर ना हम साड़ी नहीं ले बस ले ला चाची बहन करा दे सकेत भाई इतना सकेत बता से बता ना सकी उधार ले लेबू ना हम उधार सामान रखले वाला सब छिना तू जाए दे चाची करे बियाह शादी नहीं खे तारा घरे अरे दो गालवा जाइबे रे ला कहत रह जा हम बहनी के फेरम ए जा लाठी में पड़ जा खोदे